इहे सब होई। अरे हमार मेहरारू रहती ना तो इतना कुर्ती मादर चदऊ कि बना के अल्लाह के परोस के खियतू अपना हाथे, बुझाइल। तक्का हाल बा भाई लोग, हई जोन भौजी बाड़ी ना इ नया साल पर प्याज लेके थरिया में कहा तारी खेसारी भैया से कि आव हई पियाजिया निकोला, ये सब होई। अरे हमार मेहरारू रहती ना तो इतना कुर्ती मादर चदऊ कि बना के अल्लाह के परोस के खियतू अपना हाथे, बुझाइल। देखो बैठला से काम ना चली। ए भौजी हम तो कहा तानी ना कि बना दा छिल के पिजिया, तू ही बना दा, आज नया साल बा तो यह करबू, लावा बनावा हमनी के खाई, ठीक बा। खेसारी भैया के ज्यादा परेशान मत करा, आखिर तू बाड़ू ना खेसारी भैया के मौगी, तो का करे खातिर बाड़ू, तू पियाजो नहीं छिल सकता रू, बनावा और लावा हमनी के परोसा खाई, ठीक बा। काहे भाई लोग खोइबा ना नया साल पे मुर्गा, उहो आरा के हिया। ए भौजी खेसारी भैया लंदन से चल के छपरा आइल बड़े खाली नया साल के पार्टी मनावे खातिर, और तू कहा दारू कि आवा बैठा छिला प्याज, ई ठीक बा? अरे बाप रे, कैला से काम ना चली, ठीक बा। जुगाड़ हई जाड़ा के हिया, खेसारी भैया 2 गो मुर्गी लेके आइल बड़े, ठीक बा, और दोनों के बढ़िया से रेल के बनावा, ठीक बा। और मसाला मरचा इतना डाल दिया ना कि जे खाई तेकर गाड़ आ नाक दोनों बहे लागे, ठीक बा। बढ़िया से बनावा, मन लगा के बनावा, ठीक बा। और नया साल के पार्टी मनावे के बा, बुझाइल। गरम कराहे तेल ढारे सोना। ए भौजी जब तेल कढ़ाई में डाल के आ कढ़ाई गरम कर दी है तब तू का करबू, हमार झाट तोहरा रहला से कौन फायदा बा, बोला। खेसारी भैया तू कैसन मेहरारू ले आइल वाला मर्दे, ना वो प्याज छिले के जानतिया, ना वो तेल कढ़ाई में डाले के जानतिया, ना वो गरम करे के जानतिया, तो का करी मर्दे स्वामी। ए मर्दे हम तो कहता नहीं ना कि छोड़ा है सब बवाल, चला लावा हमनी के बना ली, ठीक बा। बज गईल 5 आँच 12 ये सोना। ए मदर चोद तहार गाड़ फटता आँच बारे में, ठंडी के महीना बा, अब बार लेबू ता से कायु जाई, ठीक बा ना। हम तो कहता नहीं कि सीधे आँच बार के और तेल कढ़ाई में डाल के और प्याज छिल के सब बनावा तो बढ़िया से मुर्गा, ठीक बना ना।